बारे में माने गाना के बारे में जो ना होत रहे गाड़ी में उहे बोले के बा। ठीक बा ना छोड़ा बाद में कहो। अरे बतिया थू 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 कहले बड़ी पवन सिंह पा। माने उनका के काहे कहत रही? अरे पहले उनका साथे काम करत रही। तो जब उनका के काम पर से जब पहले तो अभिनेत्री रही, अब हो गई। प्रणाम रउआ देखा तनी वॉइस ऑफ भोजपुरी हम है आनंद। चली एगो अक्षरा सिंह के गाना आइल बा जौन के थू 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 ये मतलब एजा लइका बड़न से कनी से राय जानल जाओ कि गाना केकरा पाइल बा। हालांकि सब लोग जानता कि गाना केकरा पाइल बा, लइकन के राय जानल जाओ। कैसे कि आजकल के लइके नु कोनो ब्यास के ऊपर ले जाता है, नीचे ले आवता है। चाह दिए तो तुरंते डाउन कर दिए, चाह दिए तो तुरंते ऊपर कर दिए। आई जानल जाओ कि का राय बिया। अच्छा अक्षरा सिंह के एगो गाना आइल, गाना सुनला है कि ना? हाँ अक्षरा सिंह के हाँ थू थू थू। हाँ तो ओ पक्का उ केकरा पे गाना गावल गइल बा? देखो छोट भाई बतावा तरन कि पवन सिंह पर गाना बा। बोलो ई रियल में शायद हमारा अनुमान से पवन सिंह पर गाना बा। हाँ ऐसा का है एकर कारण बा कि पवन सिंह नए एगो बंगला बनावा तरन जो उनकी आराम के समीप बा। उहे लेके ई गाना माने गा चुकल बाड़ी अक्षरा सिंह। अच्छा गाना कौन है? थू थू थू। तो केकरा पर थू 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 करतड़ी? थू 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 कहले बड़ी पवन सिंह पा। माने उनका के काहे कहतड़ी? अरे पहले उनका साथे काम करत रही। तो जब उनका के काम पर से जब पहले तो अभिनेत्री रही, अब हो गई सिंगर। हाँ। जो उनकर गाना चलत नहीं के यही वजह से का पवन सिंह पर हाँ बात सही बा। पहले उनका साथे करत रही काम, फिर कुछ विवाद के कारण अलगाव भइल। तो उहे सब मैटर के उठा के गाना गावत रही। काहे खातिर विवाद भई रहे? अब काहे खातिर विवाद भई रहे? आपसी मामला रहे, कुछ राज के बात हुई। अच्छा तहार का नाम हो बबुआ? दीपू कुमार। दीपू कुमार गाना सुनला अक्षरा सिंह के? थू थू थू। हाँ वो गाना के बारे में तू का कहल चाहत? कैसे कि तू खूब गाना सुनेल नु, का कहल चाहत? का कहल चाहतनी? केकरा पू गाना गइले बड़ी? पवन सिंह पे। अच्छा माने पवन सिंह पर काहे खातिर? कि तार बंगला पर थू, तो तार गाड़ी पर थू, तो तार फार्म हाउस पर थू, वही खातिर? पवन सिंह एगो बंगला बनावत है। हाँ कहाँ बा? आरा वही पे गाना निकलले बड़ी थू थू थू। माने नहीं क्या चलत यही से कुछ गा दिए? थू थू कौन गाना है? तार का नाम पड़ी? गुरु कुमार यादव। अच्छा तो अक्षरा सिंह के गाना सुनला है? हाँ हाँ। अरे हैं? हाँ तो माने केकरा पू गाना गावल गइल बा? ऐसे तो लगभग में जहाँ तक मिलावा जी पवन सिंह पर गाना गावल गइल बा। अच्छा पवन सिंह पर गावल गइल बा, माने का है? काहे कि मतलब पहले उन दोनों में विवाद तो चलता ही रहे लमसम में, बट अब कुछ ज़्यादा ही हो गइल बा। उनकर गाना गावे के मतलब फीलिंग के चांस भी नहीं के मिलत। बोला का नाम पड़ी? प्रीतम कुमार यादव। प्रीतम कुमार यादव। अक्षरा सिंह के गाना सुनला है? सुननी है। अच्छा कैसा लगा? बहुत घटिया हमारा लागत रहे। केकरा पे गाना बा? पवन सिंह पे लागत रहे। पवन सिंह पे आया है। पवन सिंह पहिल बा? हाँ। कन्फर्म बड़ा एकदम कंफर्म बनी हम कंफर्म बनी एकदम कंफर्म हाँ, बड़ा। तो माने काहे खातिर आइल बा? केकरा पे थू होता है? पवन सिंह पे हो रहा है। माने काहे खातिर होता है? पहले मामला हुआ था, झगड़ा मैटर कुछ हुआ था, मतलब उसी में गाना कुछ हुआ था। माने शादी ब्याह ना के लिए यही से कुछ भी उस उहे जाने। अब हम क्या कर रहे हैं क्या नहीं कर रहे, बस हम सुन रहे थे। अच्छा वीडियो मतलब गाना यूट्यूब पे सुन रहे थे, हम देखें। अच्छा तो काहे से गइले बने हो? जाहिर सी बात है, मतलब ऊपर जाने के लिए कोई भी मतलब ये सब विवाद में पड़ना ही चाहता है। और ऊपर जाए खातिर एगो मसाला के जरूरत पड़ी ना। जैसे कि कोनो चीज अगर टेस्टी बनावल चाहत तो जैसे कोनो चीज टेस्टी बनावल चाहत तो ओकरा में तेल मसाला जरूरी। ऐसे ही अक्षरा सिंह करतड़ी ना कि स्टार बने खातिर विवादित गाना गावतड़ी आ गा के सोचतड़ी के स्टार हो जी। पहले तो रही हीरोइन पवन सिंह अइले तिनका के बनैले सिंगर, आ अब गाना चलत बा ना यही कारण गाना के लेके मतलब वो में मतलब कैसे वो घुल मिल के मतलब उनकर गाना मतलब चले के चाहिए। अच्छा उनकरा मन में ये चलत हुई कि मतलब कैसे भी गाना चले। अच्छा गाना कैसा चले के चाहिए। हाँ मतलब कुछ भी गा दी
चला मतलब नहीं चला तो चलेगा तो मतलब कुछ तो इस चाहिए क्लू ना तो वही सब लेके मतलब कुछ भी गा देना। हाँ तो हई भैया कहला हान कि कोनो टेस्टी बनावे खातिर खाना में मसाला चाहिए तो कोनो हमनी के पहले के बुजुर्ग कहत रहन कि बबुआ ते नदी में जइहे नु नहाए तो ओकरा में आगे ढेला मार के चेक करिए धब द करवा जाई तो ज्यादा गहराई में होई तो उहे कारण ही भैया बतैला हान उ बतिया सही कहलता कि लो से हाई अब माने उठे के चाहिए तो कोनो कारण माने विवाद में आके उठे के पड़ी। माने गाना के बारे में जो ना होत रहे गाड़ी में उहे बोले के बा ठीक बा ना छोड़ा बाद में कहो। अरे अक्षरा सिंह के गाना आई रहा थू थू जौना पर लइकन से चर्चा कइल गइल है तो कहले यहाँ से लइका नो के उ तो पहले रही हीरोइन विवाद के बाद भइली सिंगर माने गायक गाना उना गइली अब गाना तो चलत बा ना तो ओकरे पर ई सोचत ताड़ी नु ई लइका कहले सक तने विवाद क के तेल मसाला डाल के भूंज दिया नु ताकि उ हिट कर जास तो ऐसे ना होला माने के बढ़िया गाना गइबू तो खूब चलबू थू थू कोनो गाना ना हो ठीक बा थू थू का मतलब होला कि कोनो इंसान पर कोई थूकता तेकरा के माने के अपमान के नजरिया से देखल जाला बेइज्जती के नजरिया से सिंह के नाम लेला से कोई हिट ना हो जी कैसे के पवन सिंह एगो ब्रांड हइले हमें उनकरे डायलॉग ह पावर एजे से शुरू एजे खत्म माने एकर अर्थ ई ना होला कि हम ही पावर के पैदा नहीं कइले धरती पर जन्म लेले बड़ा धरतीये पर मरे के बा। चली रउआ देखत रही वॉइस ऑफ भोजपुरी हम रही आनंद रउआ हमरा चैनल के प्यार दुलार दीही आ सब्सक्राइब करी शेयर करी।